जोहार। सो मैं जौन बरा छोट रहो, अराउंड 5, 6 या फिर 7 क्लास रहे, मोके बेसले याद नहीं आवत है। बोले हमार फाइनेंशियल कंडीशन बहुत खराब रहे, हमार घर कर जौन आर्थिक व्यवस्था रहे, बहुत खराब रहे। बोले मैं सोचत रहो कि कोनो भी हो जाई, लेकिन मैं बढ़बो हले 1 लाख रुपया तो जमा करबे करबो, कि 1 लाख रुपया कैसे रहे कह के मैं देखबे करबो। बोले आज के डेट में अगर मैं गूगल में सर्च करत हो, बोले जौन हमार इंडिया के आदमी मन के average annual income जो है, वो 2 लाख या फिर 2 लाख से भी कमती है। वही हमें बात करा मंथली सैलरी के, बोले 20,000 से 21,000 भीतरे है। कर में बहुत बड़का टास्क बने कि 1 लाख रुपया कैसे जमा हुई, सुपर फास्ट कैसे जमा करे पर, बहुत जितना जल्दी होए पड़ेल। वसन में चैलेंजेस होएला। जे मन के सैलरी 10,000 या फिर 10,000 से कमती है, मन लगिन एक चैलेंज है कि 1 लाख रुपया कैसे रौरे मन जमा करे परब। सो ई वीडियो में रौरे मन लास्ट तक बनल रहा, जेकर में मैं रियल और प्रैक्टिकल वे में कैसे how to save ₹1 lakh fast से चीज के मैं रौरे मन से मैं बताबो। प्रैक्टिकली वे में, कोनो थियोरिटिकल ना ले कि कराई भी हुई और रौरे मन अगर करा फले, रौरे मन 1 लाख रुपया जल्दी से जल्दी पहुंचाए परब। तो ई वीडियो के मैं तीन भाग में डिवाइड कर रहा हूँ। फर्स्ट है के रियलिस्टिक गोल। अगर रियलिस्टिक गोल ना के होले, ओके हमें पवे नहीं परब। जैसे मोके मालूम ना के मोके जाए है दिल्ली, अगर मोके मालूम है ना के दिल्ली जाए होले, मैं का लेके जाबो? इन्हें उन्हें नहीं बनाए जाबो कि वह लखे रियलिस्टिक गोल। कैसे रियलिस्टिक गोल बनाब जेके कि हमें पावे परब। और दूसरा है कि ट्रैकिंग, का का चीज मन के ट्रैकिंग करब जेके मदद करी रौरे मन के 1 लाख रुपया जल्दी से जल्दी सेव करे के लिए। और लास्ट है के स्मार्ट सेविंग, का ऐसा सेविंग स्कीम है या फिर का ऐसा स्मार्ट चीज है जेके रौरे मन करा फले, रौरे मन कर 1 लाख रुपया कर जोन सेविंग गोल है, ओके जल्दी से जल्दी पावे पर। सो चला, एखन फर्स्ट पार्ट है कि ओके देखिला, जैसे कि रियलिस्टिक गोल। सो रौरे मन एक क्विक अज्यूम करा कि रौरे मन के 1 लाख रुपया कितना दिन में चाहिए? 6 महीना में चाहिए, 12 महीना में चाहिए, 24 महीना या फिर 36 महीना? रियलिस्टिक रौरे मन के एक सोच विचार के सोचा कि रौरे मन के कितना दिन में चाहिए। ये सर नहीं कि मौके तो एक हफ्ता में चाहिए या फिर 2 दिन में चाहिए। नहीं, रौरे मन के जो सैलरी है, ओकर ऊपर बेस करके सोचा कि रौरे मन कितना दिन में जमा करे पराब या फिर सेविंग करे पराब 1 लाख रुपया। सो मैं होप करूं कि रौरे मन सोच रहा। तो चला, एखन तनिकुन मैथ्स करील। बहुत कॉम्प्लिकेटेड मैथ्स ना के, एकदम साधारण वाला मैथ्स। तो अगर रौरे मन के 6 महीना में 1 लाख रुपया जमा करे के होले, 1 lakhs divided by 6 करती होले, रौरे मन के मंथली जमा करे परी ₹16,666। वही हमारे अगर 12 महीना कर बात करा होले, 1 lakhs divided by 12 कराती होले, ₹8,334। वही अगर 24 महीना कर बात कराती होले, 1 lakhs divided by 24 कराती होले, ₹4,167 होते। वही अगर 36 मंथ कर बात कराती, 1 lakhs divided by 36 होले, ₹2,778 होते। होले रौरे मन एखन सोचा कि कौन गो रौरे मन के इजी लगाते? पर मंथ 16,000 गो इजी लगाते या फिर पर मंथ 2,778 रुपया को इजी लगाते? तो मोके 2,778 रुपया इजी लगाते, काहे कि अगर रौरे मन कर सैलरी 10,000 है, तो 10,000 भीतरे है रौरे मन कर राशन पानी है, खाए पिए के है, सब के चीज है। तो उके माइनस करके रौरे मन के इजी जन हुई, 2,778 रुपया है इजी हुई। सो एखन हमें मान के चलिल कि रौरे मन के 2,778 रुपया पर मंथ जमा करेंगे। तो रौरे मन सोचत रहबा कि कर में का बड़का मैजिक है, कि का ऐसा का चीज है कि तो हमें भी जाई नहीं कि 2,778 रुपया जमा करा फले, इजीली हमें 1 लाख रुपया 36 महीना में पहुंचा कर दिला। बोला हमके का बात आती तो के रौरे मन सोचत रहबा, लेकिन यह ही मैजिक है कि जब 36 है, ओके कम समय में भी हमें ओके पहुंचा पड़ा। तो उकरे लगिन हमें नेक्स्ट जो पार्ट है के, वो है के ट्रैकिंग। सो का चीज मान के हमें ट्रैकिंग करब जेकर से उगो हमके मदद करी 1 लाख रुपया जल्दी से जल्दी सेव करे के लगी। सो रहुरे मन के जोन मंथली के खर्चा, एक एक खर्चा, छोटका से छोटका खर्चा या फिर बड़का से बड़का खर्चा, सब चीज के लिख लिख के रखा पेपर में 1 से 3 महीना तक। अगर 1 से 3 महीना तक अगर हमें लिख लिख के रखा थी होले, डिटेल से पता चल जाए कि मैं फास्ट फूड कौन कौन दिन खात हो या फिर कहिजा कहिजा खा लो, या फिर मैं का अननेसेसरी लुगा फटा मन किन लो, या फिर का ऐसे अननेसेसरी शॉपिंग मन कर लो। एक रौरे मन के पता चल जी और रौरे मन बढ़िया से ट्रैकिंग करे परब। अगर लिखते होले, अगर ऐसा मन में सोचले नहीं हुई के रियली प्रैक्टिकली वे में पेपर में पेन पेपर लेके ओके लिखे पड़ी, तभे जाके रौरे मन के जो आउटफ्लो होते पैसा गो, जो बाहर जाते ओके कंट्रोल करे परब और कंट्रोल करे परब होले जाके वो रौरे मन के पसे रही और के सेव करे परब, तभे जाके रौरे मन के रियलिस्टिक वे में जो 1 लाख रुपया है सेविंग करे के ओके जल्दी से जल्दी पावे परब। तो रौरे मन अगर 1 से 3 महीना तक रौरे मन के जो खर्चा मान के आहे ओके लिख के रखा था होले रौरे मन पता पेट जाए रही कि कौन पैसा को कहाँ जाते कह के और के बचाए परब। बचाए के बाद ओके सेविंग करब, ना कि ऑर्डिनरी सेविंग लेकिन स्मार्ट सेविंग। तो नेक्स्ट पार्ट है कि हमार स्मार्ट सेविंग। बोले का ऐसा स्मार्ट सेविंग है जेकर में 1 लाख रुपया के जल्दी से जल्दी सेव करे पड़ा? सो एक सिनेरियो सोचा कि रौरे मन सब महीना पैसा जमा करे जाता, 2778 रुपया सब महीना बैंक में जाता। बोले शुरू शुरू तो मोटिवेटेड रहा, मजा जाता और 1 लाख रुपया तो जमा करबे करबो कह के सोचा था। लेकिन ऐसे करते करते धीरे धीरे का हुई कि लाइन में लगे कहे, कौन दिन टाइम है, कौन दिन नाखे कह के बोर हुई जब और फ्रस्ट्रेटेड हुई जब और कर बाद आई साला जो 1 लाख रुपया के जमा करी, मैं जमा नहीं कर कह के ओसन थॉट अभी और सोच विचार अबे है करी, काहे कि फ्रस्ट्रेशन होले ऐसन सोच विचार अबे है करेला। सो सेकर लगिन उ सब चीज मन के अवॉइड करे के लगिन स्मार्ट सेविंग है। तो मोर अगर बात करबा होले मुके बैंक में जाए के लाइन लगे के लगी तो बहुते थोड़ी लगेला। अगर गांव घर ले तनिकुन बैंक ले भीड़ कमती रहे, लेकिन अगर हैदराबाद कर बात करबो होले हमार जोन सैलरी अकाउंट है वहाँ अगर मैं जात होले कम से कम बैंक के पैसा जमा करे के लगिन है 1 से 2 घंटा लगेल, जबकि वो एकदम चुटकी भर के काम है के। तो स्मार्ट सेविंग कहले रौरे मन के सब चीज को ऑटोमेटेड होए के चाहिए। जैसे रौरे मन के सैलरी आला, उ सैलरी गो ऑटोमेटिक जाए के रौरे मन के सेविंग अकाउंट में जमा हो जाए के चाहिए। तो कहाँ सेविंग करब, कहाँ ऐसा स्मार्ट इन्वेस्टमेंट है? तो बिना रिस्क में, बिना मार्केट के फ्लक्चुएशन ले के या फिर उकर में कोनो रिस्क ना खे उ सेविंग स्कीम में, उकर नाम है के आरडी। आरडी कहले रिकरिंग डिपॉजिट और ई रिकरिंग डिपॉजिट बैंक में भी रहेला और पोस्ट ऑफिस में भी रहेला, मोर जितना जानकारी है। तो रौरे मन जाए के रौरे मन के जो बैंक अकाउंट है वहां जाए के अगर बैंक वाला मन से बात करा फले मन रौरे के आरडी अकाउंट खोल देमै या फिर पोस्ट ऑफिस में अगर बात करा फले मन अब रौरे मन कर आरडी अकाउंट खोल देमै। और इतना याद रखा, रौरे मन जाए के हैं सेल्फ के रिक्वेस्ट करा। अगर दूसरा मन से जाते होले, एजेंट मन से जाते होले, रौरे मन कर पैसा जो मैच्योरिटी हुई उकर 1% वो एजेंट को लेगी, जैसे कि 1 लाख रुपया कर 1000 रुपया बनेला 1%। तो सेकर लगी रौरे मन समय अर्जी करो कि रौरे मन सेल्फ जावा और रौरे मन अगर रिक्वेस्ट कराल वो बैंक मैनेजर के या फिर बैंक वाला मन के, तो आराम से आरडी अकाउंट खोल देवे। सो आरडी के जो रेट ऑफ रिटर्न है वो सब फ्लक्चुएशन होला, 7 से 8.5% के बीच में रहेला। तो मैं मान के चला था 8%। बोले जोन पर हमें मंथली हमार सैलरी अलग वो कटाई गुटक के ऑटोमेटिक चल गेला आरडी अकाउंट में। ओकर में कोनो एक बार सेट करे के है, बगरा कोनो दिक्कत ना के। एक बार सेट करला होले वो एक पर्टिकुलर डेट में, जैसे 1 तारीख सैलरी अलग, 2 तारीख वो कटाई के ऑटोमेटिक चल जी। ओकर बादे 3 तारीख रौरे मन के जोन भी खर्चा है ओके यूज करे के परब। सो 1 तारीख पेमेंट अलग, 2 तारीख आरडी अकाउंट में कटाई के चल गेला, ओकर बादे इसने चलात रही। बोले अगर मैं 2778 रुपया 8% के रेट ऑफ रिटर्न में 33 मंथ्स अगर मैं जमा करा थो, तो रौरे मन का और बार बता थो, 33 मंथ, ना कि 36, 3 महीना हमार बचा थे। 33 में अगर जमा करा थो बोले 33 मंथ के बादे हमार पैसा को बनी 1,02,763 रुपया और हमें कितना जमा की थी 33 मंथ में? 91,647 रुपीज। बोले हमें अगर 33 मंथ तक 2778 रुपया अगर जमा करा थी होले हमार 33 मंथ के जो टोटल बना थे वो है के 91,064 and 47 rupees। इतना हमें जमा करे थे, लेकिन वो आरडी स्कीम के जो 8% सीएजीआर है, कंपाउंडिंग एनुअल ग्रोथ रेट है, वो सब चीज कंपाउंडिंग करके हमें 33 मंथ्स में है 1,02,763 रुपया हमें इजीली जमा करे पड़ा। तो रौरे में लगिन इजी हुई 2778 रुपया जमा करे लगिन, काहे कि अगर 10,000 सैलरी है और 10,000 सैलरी से रौरे मन के खर्चा निकला गया है, घर के खर्चा, स्कूल के खर्चा, पेट्रोल है, सब लेके चीज मन है, जैसे कि नेसेसरी चीज मन है के उ। चीज मन नहीं करले चलबे नहीं करे। तो वो चीज मन के कई करे कर बादे भी अगर रौरे में 2778 रुपया बचाए के परा था और आरडी में जमा करे के परा था, होले 33 मंथ्स में रौरे मन के ओनली 91,000 रुपीस जमा करके रौरे मन के जोन 1 लाख रुपया सेविंग करे के है, उ गोल के वही परा। तो यही है कि इजी एंड प्रैक्टिकली वे। इकर से कोनो और दूसरा प्रैक्टिकली वे न है। और रौरे में सोचत रहा कि का ये तो हमें भी जाने के पाई कि हमें हमें भी करे के परा। तो रौरे मन के अगर लगा थी करे के परा होले करा, एक्शन लगाओ ओकर में। बिना एक्शन लेके कहले नहीं हुई। ओकर में एक्शन लगाओ, करा, कर के देखा कितना जमा करे के पड़ा था मंथली में। तो रौरे मन के ई चैलेंज है कि अगर करा था होले बहुत बड़का बात है के, बहुत बढ़िया बात है के। ओकर लगे रौरे के रौरे मन अपने आप के प्रेस करे के पड़ल कि मैं करे के पड़लो, मैं चैलेंज के एक्सेप्ट कर लो और मैं करबे है करोगे के। कि अगर शॉर्ट टर्म अगर करा था होले शॉर्ट टर्म लगी तो बढ़िया लगी कि यहाँ से हुआ से ई करके ऊ करके पैसा जमा कर दिला, लेकिन धीरे धीरे जन पर खर्चा को स्टेबल या फिर खर्चा को बढ़ी से पर रोड तनी घिचट ना हुई। सेकर लगिन कम सेविंग करा और कम सेविंग करके भी हमर जोन गोल है ओके 1 लाख रुपया सेविंग करेंगे है ओके एक पर्टिकुलर टाइम में पावे पर। तो ई वीडियो का अगर समराइज करबो होले रौरे मन के 1 लाख रुपया सेविंग करे के लगिन तीन ठू पार्ट में डिवाइड करे के पड़ी। एक ठू रियलिस्टिक गोल बनाए के पड़ी कि कितना टाइम में आके वो 1 लाख रुपया के अचीव करे के पारबो। रियलिस्टिक गोल रौरे मन के जोन सैलरी है ओकर पर डिपेंड करेला कि कितना बचाए के परबो और कितना मैं मंथली सेविंग करे के परबो। ओकर बाद ट्रैकिंग करा कि रौरे मन के खर्चा कितना होते और ट्रैकिंग में जोन अननेसेसरी खर्चा है ओके बचाए के ओके सेव करा, ओके 1 लाख रुपया बनाए के लगिन कोशिश करा। ओकर बाद थर्ड है के स्मार्ट सेविंग। स्मार्ट सेविंग में आरडी में और ऑटोमेटेड ट्रांसफर मन के करा, जेकर से रौरे मन के कोनो दिक्कत या फिर कोनो फ्रस्ट्रेट या फिर लाइन में लगाए नहीं पड़ी। तो यही चीज अगर फॉलो करा था बोले रौरे मन कम से कम समय में 1 लाख रुपया जमा करे पैर देबा। ई गारंटी, कोनो एकर में कोनो शक न है। सो रौरे मन के अगर ई वीडियो से कोनो वैल्यू भेटा तो ई वीडियो के लाइक करा और हमार आदिवासी मन से शेयर करा, जे कि मन सपना में सोचे नहीं या फिर कोशिश करे ना 1 लाख रुपया कैसे जमा करबो कह के, तो ई तरीका से 1 लाख रुपया जमा करे पर में। और लास्ट में रौरे में समय अर्जी करन कि चैनल के सब्सक्राइब करा। रौरे मन जितना सब्सक्राइब करा उतना है हमार आदिवासी मन के ई वीडियो मन के ई चैनल के पहुंचाए पड़ा और हमार आदिवासी मन के हेल्प करे पड़ा। लाइफ में रोज दिन 1% बढ़ते रहा। सब मन के जोहार।